సమస్త హిందూ బంధువులందరికీ మహాశివరాత్రి పర్వదిన శుభాకాంక్షలు లక్ష్మిపేట పట్టణంలో ప్రతి ఏటా ఆవుపవారి ఆధ్వర్యంలో పండ్లు మరియు వాటర్ ప్యాకెట్ల పంపిణీ కార్యక్రమం చేపట్టడం జరుగుతున్నది ప్రతి సంవత్సరం మాదిరిగా ఈ సంవత్సరం కూడా లక్ష్టిపేట ఆవుప మరియు మంచిర్యాల జిల్లా ఆవుప సభ్యుల అందరి సహకారంతో పనులు మరియు వాటర్ ప్యాకెట్ల పంపిణీ కార్యక్రమం చేపట్టడం జరిగింది కాబట్టి భక్తులూ కూడా ఈ యొక్క అవకాశాన్ని వినియోగించుకొని మా ఆవుప సభ్యులందరినీ ఆశీర్వదించవలసిందిగా కోరుతున్నాము జై వాసరి निर्मलभाषितशोभितलिङ्गम् जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्भुनित्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं सदा सदाशिवलिङ्गम् सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गं पनिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गम् दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम् परमपदं परमात्मकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते